वंग मंगवा दे में कुछ हंग दी मेरा प्यार मेरे इस वक्त हमारे साथ मौजूद हैं बहावलपुर के सराइकी रैप स्टार यूजी खान। फर्स्ट सराइकी रैपर आप मुझे कह सकते हैं क्योंकि आपको मेरा काम ही सराइकी रैप में दिखेगा। सराइकी पोतरा ताई ता मशहूर यंगस्टर्स को यही कहूँगा कि जिस डिपार्टमेंट में आपका जोन है तो आप उसको प्रॉपरली 100% टच कीजिए। बोहेमिया को सुनने के बाद फिर एक फील आई तो मैंने तगड़ा सा उसे सुना, फिर वाइब्स बनती गई। रिसेंटली मेरा एमफिल खत्म होने वाला है, इससे पहले डबल मास्टर किया मैंने। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, न्यू डिजिटल के साथ मैं हूं आपका मेज़बान शकील चिश्ती। इस वक्त हमारे साथ मौजूद हैं बहावलपुर के सराइकी रैप स्टार यूजी खान, जिन्होंने सराइकी को इतना प्रमोट कर दिया है। आपने उर्दू या पंजाबी में रैप सुने होंगे, लेकिन इन्होंने जब सराइकी में जब रैप बनाया तो सबको हैरान कर दिया, सबको पीछे छोड़ दिया है। तो आइए हमसे इनसे जानते हैं कि ये रैप किस तरह से बनाते हैं और इन्होंने सराइकी में ही कैसे बनाया। आइए गुफ्तगू करते हैं और जानते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम ब्रदर, कैसे हैं आप? ठीक हैं अल्हम्दुलिल्लाह। मुझे ये बताइएगा कि ये यूजी खान ये कैसे बना और ये सराइकी को इतना प्रमोट कब से कर रहे हैं? यस यार एग्जैक्टली मुझे सराइकी वसेब के हवाले से या वसेब के ऊपर कोई भी नेगेटिविटी मुझे बिल्कुल नहीं पसंद, क्योंकि मैं ये समझता हूँ कि लेजेंडरी सिस्टम में आप जब घुसते हैं ना जी, तो आपका एक तो होमवर्क कंप्लीट होना चाहिए। होमवर्क के साथ मुझे मेरे वसेब के ऊपर कोई भी नेगेटिविटी इम्पैक्ट नहीं चाहिए। तो मैं बस अल्लाह का दिया हुआ जो भी टैलेंट है उसे यूटिलाइज कर रहा हूँ कि बस सेब का भरम एक भरम के साथ ऊपर आए, तो बस उसी कोशिश में लगे हुए हैं। रैप ज़रूर मैं बिल्कुल बोहेमिया पंजाबी में सुन के सीखा हूँ, इंग्लिश को बाद में टच किया, और लेकिन जैसे बोहेमिया ने अंग्रेज़ी में सुन के पंजाबी में एशियन कंट्रीज़ में रैप लेके 2002 में, तो इसी तरह मैं सराइकी में रैप अटैम्प्ट करने वाला इस बंदा है ना चीज़ आपके साथ मौजूद है। और कोई नहीं, मतलब सराइकी में रैप जो है वो बनाने वाला सिर्फ आप हैं? जी जी, जितना एक्सप्लोर मैंने किया है अभी पाकिस्तान को, तो फर्स्ट सराइकी रैपर आप मुझे कह सकते हैं क्योंकि आपको मेरा काम ही सराइकी रैप में दिखेगा। सराइकी पोतरा ताई ता मशहूर इतना जबरदस्त रैप बना लेते हैं, ये सोचा कैसे और किस तरह से ये प्लान बनाया आपने? यंगस्टर्स को यही कहूँगा कि जिस डिपार्टमेंट में आपका जोन है, जहाँ माइंड सेट है, जहाँ पूरे लगाव और स्पिरिट के साथ आप आते हैं, तो आप उसको प्रॉपरली 100% टच कीजिए, और तभी भी आप उसी फील्ड में डेप्थ में जा पाएंगे और कोई क्रिएटिव काम कर पाएंगे आप। जब आपने ये रैप बनाया फिर ये गाया लोगों के सामने, तो क्या फीलिंग थी और लोगों का रिएक्शन क्या था तब? यार जहाँ तक स्टेजेस के ऊपर आने की परफॉर्म करने की बात है, ये तो सेकंड ईयर थर्ड ईयर तक तो बिल्कुल स्टेज टच ही नहीं किया। क्रिकेट का आने वाला शौक था, फिर बाबा की वजह से क्रिकेट छोड़ दी, उन्हें बिल्कुल पढ़ाई में टाइम देना होता था। अच्छा, हमारी ऑडियंस को अपना रैप जो आपने फर्स्ट टाइम जो बनाया और वो वायरल हुआ, वो क्या था जरा सुनाओ। मेरा जो अभी तक जो टॉप ट्रेंडिंग रैप निकला, सालिम थी बची मोहब्बत ना कर, एक बारी क्या ना 100 बारी दसी खना तेदा हाँ तेदा हाँ तेदा हाँ, यो गाल क्या प्यो को सही खनी क्या प्यो को सही खनी दौरन मोबाइल ने क्या कीते मापियो तू दूर कीते दिल चूर चूर कीते बेहतरीन है मौका मुके ते मारू चौका दिल सीधा सादा तू काम ये सोका कोई कैंसी रोका सेट करूं मेन्यू घर वाला को टाइम दियो मेरे गल याद दसन वाला से थैंक यू। वाह कमाल। अच्छा ये बताएं, ये पागल की बच्ची ये किसे आपने अपॉइंट किया है? कोई ऐसा था जिससे कोई आपको लगाव था जिस पे ये बनाया गया है? यार ये मेरी जान में को आखिर यूजी तुम मेरे होना, ये मैंने लिखा था कोरोना सीजन के स्टार्टअप में। अच्छा, तो तब ये रियलिटी बेस पे लिखा था, तो वो पागल की बच्ची मान नहीं रही थी। उसे समझाना चाह रहा था कि यूनिवर्सिटीज ऑफ हो गई हैं तो आप हॉस्टलाइज हो, घर चले जाओ तो सुकून से, लेकिन नहीं मिल के जाना जी उसे। मैं पागल दी बच्ची तो कुछ जान प्यारी क्या नहीं, तो ये वाइब ना वहाँ से क्रिएट की थी मैंने। उसके बाद अब कितने रैप जो वो बना चुके हैं सराइकी में और किस तरह से जो ये ट्रेंडिंग में जा रहे हैं? हाँ यार मैं आपको ये बता दूं कि अभी कोई कमो बेश अंदाज़ा तो नहीं है कभी, क्योंकि अगर मैंने गिना नहीं है कितने रैप लिखे हैं, लेकिन ये बैक टू बैक काम वसेब के लिए और वसेब के भरम के लिए बैक टू बैक देने की कोशिश कर रहा हूँ, और अवाम मुझे पिक भी कर रही है, अवाम पूरा फीडबैक दे रही है और काम करने में मज़ा भी आ रहा है। स्टडी कितनी की है? रिसेंटली मेरा एमफिल ख़त्म होने वाला है, इससे पहले डबल मास्टर किया मैंने। वाह माशाल्लाह। किसमें? एमफिल सराइकी में कर रहा हूँ अल्हम्दुलिल्लाह। सराइकी में? जी जी, क्या बात है, इतना लगाओ सराइकी में? सराइकी में इसलिए किया है, हालांकि सराइकी में एमफिल करने का मकसद उसका म्यूजिक से कोई ताल्लुक नहीं है, वो एक स्टडी है, लेकिन मैं मेरी जो इंटरनली कोशिश थी कि मैं सराइकी को एंड तक एक्सप्लोर करूं एजुकेशन के हवाले से भी, ताकि मैं जिस फील्ड में घुसा हूं तो उस हवाले से उस
پوری زبان کی ورت کا مجھے پتہ ہونا چاہیے. اور ویسے بھی ہماری مدر لینگویج ہے تے بغیر تیرے میں کے کو دیکھاں تو نظر تے میں چے کو دیکھاں مزہ تا دیکھن دا ہے شاکر تمہیں کو دیکھیں میں تے کو دیکھاں. اچھا جب آپ نے یہ ریپ وغیرہ بنانا شروع کیے یا گا رہے ہیں تو یونیورسٹی لیول میں فرینڈز وغیرہ دوست وغیرہ وہ کچھ باتیں کرتے ہوں گے کہ کس طرح سے آپ سرائکی میں یہ بنا رہے ہو یا وہ کچھ بھی ایسا؟ یہ دیکھیں کہ شروع میں جو میں نے اسٹرگل کے 4-5 سال کاٹے ہیں تو کوئی ایکسیپٹ کرنے کو تیار نہیں تھا کہ یار واٹ از دس سرائکی ریپ اور جا تیرا کام نہیں. حالی بھی ਪੰਜਾਬੀ ਚ ਅਗਰ ਅਸੀਂ ਕਹੀਏ ਤਾਂ ਹਾਲੀ ਵੀ ਬਹੁਤ ਨੇ ਜਿਹੜੇ ਹੇਟਰਸ ਸਾਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਆਈ ਲਵ ਯੂ ਮਾਈ ਹੇਟਰਸ, ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ, ਸਾਨੂੰ ਸਾਡੇ ਕੰਮ ਨਾਲ ਮਤਲਬ ਹੈ. ਮੈਂ ਇਤਨਾ ਕਹੂੰਗਾ ਕਿ हेटर्स ही आपको बनाते हैं, मुझे कोई मसला नहीं है, मैं अपना काम दी बेस्ट दे रहा हूँ. जहाँ पे 100 कमेंट्स में से अगर 10 कमेंट्स नेगेटिव हैं तो 90 चाहने वाले हैं, तो 90 को आप 90 को आप रिफ्यूज़ नहीं कर सकते. अक्सर लोग ये भी जानना चाहते हैं कि UG یہ اصل میں ہے کیا، ایبریویشن کیا ہے؟ معذرت کے ساتھ میں نہیں شیئر کروں. یہ سیکرٹ ہے، اٹس ٹاپ سیکرٹ. اسی ٹاپ سیکرٹ کو سسپینس کو میں توڑ نہیں سکتا. دیکھیں کچھ نہ کچھ ایسی چیزیں ہونی چاہیے جن کو لاک کی چابی ایسے آپ کو دریا میں گرا دینی چاہیے اور وہ سسپینس ہمیشہ تاحیات. یہ یا تو سکھر کا پل تھا جس کی چابی پھینک دی یا پھر UG کے نام کی چابی پھینک دی ہے. میرے دریا ہم بہاولپور سے ہیں نا یار، میری جان ہمارے پاس ہے ستلج دریا، میں نے ادھر گرا دی تھی اس کی چابی. اچھا یہ بتائیے گا کہ جب کوئی نوجوان وائرل ہوتا ہے نا تو لڑکیوں کے بڑے پرپوزل آتے ہیں، کتنے کا آ چکے ہیں؟ یہ آپ کا انٹرویو میں دوسرا بڑا گھاتک سوال ہے. ریکویسٹیں تو بہت آتی ہیں اور یقین کریں کہ اگر آپ، میں یہ سمجھتا ہوں کہ ڈسٹریکٹ ہوتے ہیں اپنے مقصد سے تو پھر آپ کا مقصد میں اگر ایمانداری نہیں ہوگی تو پھر ایمانداری کام بھی جو ورک آپ کر رہے ہیں وہ بھی آپ کے ساتھ پھر ایمانداری نہیں کرے گا. آئی تھنک آپ میرا اشارہ سمجھ گئے ہوں گے. اگر آپ اپنے کام کے ساتھ نیک نیتی رکھیں گے نا تو آپ کو سٹیجز بھی ملیں گے، آپ کو کام بھی ملے گا اور آپ سیٹسفائیڈ بھی ہوں گے. پریورٹی تو لو میرج کو دوں گا. اگر میں نے بھی اگر کوئی ڈیسیجن لیا تو اسی چیز پہ دوں گا. لیکن دیکھیں لو میرج بھی کریں تو آپ والدین کو رضامندی سے، آپ ان سے بااختیار ہیں، وہ ہمارے والدین ہیں تو ان کو بھی آپ راضی کریں. اس میں کوئی بڑی بات نہیں ہے. لو میرج کا یہ مطلب نہیں ہے کہ بھاگ کے گورنمنٹ، نو. آپ تسلی سے ان کی اجازت لیں اور اچھے سے لو میرج کو ایک کیجولی ان کی رضامندی سے کریں تو زیادہ بہتر ہے. لاسٹ میں ہماری آڈینس کو کوئی ایسا ریپ جو کہ ابھی آپ نے بنایا ہی ہو اور ہماری آڈینس کو سنائے. بس میں آپ کو اپنا فیوریٹ والا سناتا ہوں جو موسٹ فیوریٹ ہے میرا. کہیں دی غربت دا پردہ رکھیندا تا ہے یار آمڑ تو پہلے دسیندا تا ہے، کہیں دے دربار وچ گنہگار دا چیڑے رنگ صحیح ذکر تھیندا تا ہے، یاری نہ سچار داری تا ہے، چار لوکیں دے وچ ہتھ ملیندا تا ہے، تو مرونیا یعنی میں مرونیا یار بولن تو پہلے سچیندا تا ہے. کمال، فنٹیسٹک. جی ناظرین، تو آپ نے گفتگو سنی سرائکی ریپر UG خان جنہوں نے بتا دیا کہ کس طرح سے انہوں نے سرائکی کو جب وہ پروموٹ کیا. اردو یا پنجابی میں تو آپ نے ریپ سنے ہیں لیکن انہوں نے جو ایک انوکھے انداز سے جو وہ سرائکی کو جب پروموٹ کیا، سرائکی میں جب وہ بتا دیا ہے کہ سرائکی کسی سے کم نہیں ہے، تو آپ ان کی سٹرگل کے حوالے سے کیا کہنا چاہتے ہیں کمنٹس میں اپنی رائے کا اظہار کیجیے گا. اسی کے ساتھ شکیل چشتی کو دے اجازت اور دیکھتے رہیں نیو ڈیجیٹل.